प्रिंस खातर छोटो सो गिफ्ट, थैलो भर की घर खातर सामान, थोड़ो सो फास्ट फूड लियो है। बंदो में राख राख आयर कर राख्यो है। आप न्यू बोल्या, मैं खोल लो, मैं माँ ने दूं खोल के। मैं माँ ने दूं खोल के। मम्मी न्यू बोल्या, मैं इस तरह मैना का 25-30 सूट सै, जिस तरह मैं कुण सा प्रेस कर दूं, वो नए वर्गो हो जाए। तो राम राम जी, आप सबका स्वागत है एक और नए व्लॉग के साथ। और टाइम हो गया सुबह का 7:30 बजे का। मैं हो गई नहा धो के तैयार ड्यूटी जाण नै। और उरण मम्मी की करवा दूं राम राम भैया। राम राम भाई सब ने, छोटा बड़ा ने, और मेरे बेटा ने, बेटियां ने, भाइयां ने, सब ने। तो आज नाश्ते में की बना रही हो मम्मी? घिया की सब्जी? हाँ, घिया की सब्जी बनाई है भैया। और या लासी बना दी तेरी, कोई दही लेगो दही, दूध लेगो दूध। पूरा दूध गर्म होने लाग रहे है, खा पी के चालांगा भाई ड्यूटी। दो चार गया और फिर पापा का तो नहीं। पापा आज घर आए हैं भाई, थोड़ा सो रेस्ट करेंगे, मतलब थोड़ी तबीयत ढीली है, कोई इन्फेक्शन सो बताऊं है भाई पेट में। आज रेस्ट कर लेंगे पापा और आपा जाया हाँ ड्यूटी। पानी की बोतल ली भर और मैं हो गई हूँ तैयार बिल्कुल। इब भाई गयो है गाड़ी मेरी सीएनजी फुल करवाण नै, क्योंकि आज मैं अकेले जाऊंगी भाई, साहिल ना कोन लेके जाऊं। और बोलो कि मैं घलवा ला दूँ, तो कि ना रुकेगी रास्ते में, तो 2 मिनट में आ जाएगा और फिर मैं जाऊंगी ड्यूटी पर। और उरण मम्मी लाग रही भाई टेबल टाबल की साफ सफाई करण, झाड़ा पूंजी करण नै, क्योंकि हाँ, मम्मी सुहाव कोनी भाई, थोड़ी बहुत या रेत। यो काम तो करना है उसे डेली, निरी मिट्टी आने लग रही है। हाँ। जो थोड़ा कपड़ा मार दिया तो ठीक हो जाए। तो तू कर ले मम्मी, इतने मैं जा आऊँ। आज मैं आई थी अकेले ड्राइव करके ड्यूटी पे, और इब हो गई है ड्यूटी ओवर, तो मैं चाल पड़ी हूँ घर की तरफ। अकेले जाणो है ड्राइव करके, आराम आराम तै ले जाऊंगी, कोई दिक्कत वाली बात नहीं है। तो इब घरां चाल के दिखाऊं बाकी क्लिप, क्योंकि मैं ड्राइव करते करते क्लिप तो शायद कोनी बना पाऊं भाई, इतने मतलब अच्छी तरीके तै कोनी आवे। जब आ जाओगी तो जरूर बनाऊंगी, बाकी माइंड डाइवर्ट करनो भी नहीं चाहिए ड्राइव करते करते। तो घरां जाके जरूर दिखाऊंगी, रास्ते में कुछ अगर खरीदारी करी तो दिखाऊंगी। तो भाई पहुंच गई हूँ घरां और एकले ड्राइव करके ले आई थी आराम आराम तै, धीरे धीरे सीख जाऊंगी तो ले आया करूंगी, ले जाया करूंगी। आज प्लान है भाई थोड़ो बहुत रेस्ट करके एक दो और शॉर्ट वीडियो बनाने को मम्मी का साथ में, और उसके बाद में देखांगा टाइम बच गयो तो फिर एक दो वीडियो का काम था, फिर ससुराल की तरफ जाना पड़ेगा। तो मौसी की मम्मी और बैठी थी, मौसी की राम राम करवा दो पहले तो। राम राम। राम राम जी सारा ने। कल को तू भी कर दे राम राम। राम राम भाई सारा ने। हाँ। ठीक है, ये हमारा छोटा छोटा मिटवनिया सा। तो आज के करियो मम्मी दिन में? दिन में के करूँ थी, यो लेट रही थी तो मैं सवेरे कर लियो थो, फिर कर लिया मैं थोड़ा बहुत काम। और पापा की तबीयत में होयो कोई आराम? पापा ही आए से, टेस्ट करवाई आए से भाई। अच्छा। तो मैं लीवर पर सूजन बताए से। अच्छा, अच्छा। मैं बोले दवाई दी से। हाँ। और मैं बोली टेस्ट करवाई, ये नहीं बिना दवाई कोनी लेनी। अच्छा। तो भाई वो दवाई दी से, कै दिन की दी से, लेके देखा करो, पीण की दी से, शीशी रही देवारी, तू देख लिए। दिन में यो करियो कि तेरी बाट देखी थी भाई पूजा, एकली गाड़ी लेगी, एकली गाड़ी लेगी, चिंता हो रही से। मैं बोली, तो मेरी बेटी कद सी आओगी। फोन तो कर लिया था मैं, फिर न्यू चले जाए ठीक से। हाँ। इब चलान लगी, इब सीख लेगी। आराम आराम ते ले जा लिया। ना, इब न्यू तो भला चलावे से, पण माँ को डर लिकड़िया कोन करे। हाँ, ये अच्छी। तो भाई बात न्यू है, अगर मैं ना ले जाऊंगी ले आऊंगी तो फिर मम्मी का यो डर हमेशा बने रहोगो। हाँ। धीरे धीरे ले जाऊंगी ले आऊंगी तो जिस तरह पहले स्कूटी चलानी सीखी थी तो भी मम्मी का न्यू ही रहे करदी, फिर स्कूटी वालो डर लिकड़ गयो तो मम्मी का बा टेंशन कोन रहो है, न्यू ही गाड़ी वाली भी कोन रहोगी। थोड़ा सा दिन मम्मी का वो हो जाओगा। स्कूटी पर मैं पूजा सेती जाऊंगी, मन डर कोन लगे। हाँ। और फिर गाड़ी में डर कोन लगे करेगो। हाँ। अरे कोई सेती बैठे रहोगे तो यार डरी जागी, डरी जागी, न्यू तो यार ठीक है, पण माँ का तो डर रहे से। तेरा तो रहे से थोड़ा। फिर न्यू सब ले वो प्रिंस के कने ले जाएगी तो सीखेगी क्या यार? हाँ। थोड़ी आराम आराम से ये लो। ना, न्यू तो आराम से चलाओगी, अपनी साइड में चला ले भाई। तो पलकू भाई हमारे स्कूल में तो आ गई है। ये दो गुड़िया अलग स्कूल में पढ़े हैं और वो जो बड़े वाला भाई है संदीप, उसका दो बच्चा है जानवी और युग, वह अलग स्कूल में पढ़े हैं। और उनके स्कूल में, सेम स्कूल में श्वेता भी टीचिंग कराओ भाई, उन्हीं की टीचर है। तो वो मैं भाई बना कोन पाई, मन्ने टाइम कोन लाग रह्यो, क्योंकि जब भी सैटरडे संडे आओ तो मन्ने ससुराल की तरफ तरफ जाणो पड़े है, क्योंकि वीडियो को कोई ना कोई काम आ जा है। तो इसो कोई भी संडे कोन गयो है इब तक कि भाई मैं अपणा घरां रही हूँ। जिस भी संडे नै मैं अपणा घरां रहूंगी, संडे नै ही सारा घरां मिलेंगा भाई, तो उसे दिन इंट्रोडक्शन वीडियो शूट करांगा, क्योंकि संडे के अलावा सारा एक साथ ही कोन मिल पावे, और एक साथ ही ना होया तो फिर आपका समझ में कोनी आओगी भाई कौन किस तरह के करे है। तो उसे दिन मैं बता दूंगी भाई कौन के करे है, कौन मेरो के लागे है। तो वो संडे आलो एक दिन देखणो पड़ेगो या फिर कोई और छुट्टी होगी बीच में, उस दिन बनाऊंगी। तो वा मेरे याद है भाई, एक दिन जरूर बनाऊंगी मैं। तो भाई टाइम हो गयो शाम को 5 बजे को, और इब मैं और मम्मी थोड़ा सा फ्री होया है। हाँ भाई, मम्मी धोरै खूब मेहनत करवा दी, मैं शॉर्ट वीडियो बनाण लाग रहा था। चाय धर राखी, चाय पीवांगा। चाय बनाण लाग रही थी भाई, इतनो तो बना है, इतनी मेहनत करवाई, थोड़ी चाय प्या द्यांगा मम्मी नै। चालाकी तो खूब दिखा रखी है भाई। हाँ, और उसके बाद में फिर भाई मैं चाय चुय पी के फिर निकलूंगी ससुराल की तरफ। उड़ै भी जाके थोड़ो सो काम है, वो भी निपटा दूंगी। वो डायलॉग मार दे। ये मार तो देंगे। फीलिंग फीलिंग करके चालना पड़ी। सारा इतना हंसा है डायलॉग पर। भाई, मेरे लिए डायलॉग का के हो, जो तमने तो करनो सो करनो ही है। हाँ, तो भाई वो थोड़ो सो काम खातर जाणो ही पड़े है, और काम ना भी हो तो भी जाणो ही पड़े है भाई, जाणो तो पड़ेगो। तो ये पी ल्यां चाय और फिर निकलते हैं। और मेरे हाथ की बनी हुई चाय दिखा दूं भाई, या और उबलण लाग रही चाय, बढ़िया सी शाम वाली। पापा भी रेस्ट करण लाग रहा था भाई, तो थोड़ी पापा नै भी पिला द्यांगा। तो भाई टाइम हो गयो है 5:45 बजे को, और इब निकलूंगी मैं अपने ससुराल के लिए। थोड़ो सो बीच में और काम कुम करण लागी थी भाई, कोई कपड़ा वगैरह सेट करण आलो कोई और। और उरै नै मेरी मम्मी घालती यो है प्रिंस खातर छोटो सो गिफ्ट भाई, जो लाडू मम्मी जमाया था, वन बोले कि भाई सारा नै थोड़ो थोड़ो चखा दिए। वैसे तो मैं बताऊं थी मम्मी नै कि भाई वह मतलब गर्मी में शायद इतनो खाऊं कोनी, गर्मी हो या सर्दी हो, मतलब हाँ, ये कम ही। सारा जमा इतनो सै। कम है। थोड़ो सो सै सारा एक ही। मतलब थोड़ो थोड़ो चाखेंगा, कहण को मतलब यो, तो थोड़ो थोड़ो चाख लेंगा भाई सारा, मम्मी और भी और प्रिंस, प्रदीप जी, पापा, जो भी मेहनत, जो भी जिसनै भी अच्छो लागे वो। मम्मी नै बोली कि भाई मैं बनाए तो थोड़ो थोड़ो चाख लेंगा। इब निकलूंगी भाई, आधा घंटा में पहुंच जाऊंगी, फिर जाके थोड़ो वो थोड़ा जो जिस काम खातर जाऊं थी वो कर लेंगा। और कोई बात मम्मी बताना चाहती? और राम राम दे दिए तेरी सासू नै। और मैं ना करूँ छोर से पुचकार दिए प्रदीप को और प्रिंस को। ठीक है। युगी उरै बैठो भाई, युगी राम राम बोल बेटा सबको। राम राम भाई सभी को। और ये भाई युगी नै आज कोई ड्राइंग या आर्ट बनाई थी स्कूल में, कितनी प्यारी बना रखी है। मदर्स डे पर बना रखी है भाई, ये बहुत प्यारी बना रखी है। Very good. इन्हां नै देख ल्यां भाई, श्वेता के करा की थोड़ो सो रेस्ट करण लागी थी मेरे ख्याल में। वो पीछे शायद वो डेली रूटीन आलो, मशीन आलो काम। राम राम कर दो पहले तो। राम राम जी सभी को। मशीन चलाओ? हाँ जी, मशीन। तो मैं तो रवानगी पकड़ू हूँ। आप पकड़ी कद कोनी? एक बार बता दो, मन्नै पकड़ी कद कोनी। हफ्ते में तो दो ही दिन दिखो रे। तो मैं जाऊँ, मैं जाऊँ। तो भाई ब्याह कर दियो तो आड़ै रही करणा भी के है। उड़ै, उड़ै का वासी है ये में। हैं? या के बात हुई ना? वहीं के वासी हैं, अब हम यहाँ पे कभी कभी आएंगे। यहाँ पे तो तुम वासी हो। तो चालू हूँ, फिर मैं एक दो दिन में आऊंगी। सोमवार नै आओ। वार तो कोनी पता किस वार नै आऊंगी, शायद कौन सा दिन आ जाऊं, कल जाके पर, आज जाके कल आ जाऊं, परसों भी आ जाऊं। मदर्स डे पर हैप्पी मदर्स डे मेरी गुल्ली पाई। Thank you, thank कि कुछ करेंगे तड़कता फड़कता। ठीक है मम्मी। राम राम भाई सब नै, तेरी सासू नै राम राम बोलिए मेरी। ठीक है। सारों को, सबको, छोटनिया को, प्रदीप को, पनीश को और उनको छोटो पार्थ को। पार्थ को, और मैं नाम से पुकार दी। ठीक है। मेरा नाम पे। हाँ, और इन्होंने और भाई दो दिन राम राम दिए। हाँ, पापा जी गाड़ी काढण जा रहे हैं, अकेले ड्राइव करके जाऊंगी। पिछली बार गई थी न्यूए, तो ये थोड़ा और कॉन्फिडेंस बढ़दो जावे है, आराम तै ले जाऊंगी, कोई दिक्कत वाली बात कोनी। ठीक है। तो भई घरां जाण तै पहले थोड़ो सो खाण पीण को सामान लेण की सोचू थी वॉलमार्ट पर तै। यो ले लियो भाई अपन थैलो भर के घर खातर सामान, थोड़ो सो फास्ट फूड लियो है। वैसे तो सब मना ही करें था, उड़ै फ्रूट वगैरह भी ल्या राख्या है, और जब तक मैं पहुंचूंगी जब तक खाणे को टाइम हो जाएगो भाई, तो मतलब सारी चीजें मना ही करें था, बट फिर भी मैं सोची भाई छोटा बच्चा है, मैना है, तो कुछ थोड़ो बहुत ले चालूं, कल खा लेऊंगा, परसों खा लेऊंगा। इब चालां भाई घरां। तो भाई ये मतलब सामान सुमान तारण नै एक बंदो मैं राख राख्यो, हायर कर राख्यो है, हायर कर राख्यो। और यो मेरो हायर, और यो मेरो हायर। ए खातर मैं चीजी ले आई, यो खाण जोगो कोनी हो बेचारो इबे। यो मम्मी का लियो है थोड़ो सो गिफ्ट के तौर पर, सारां खातर चाख लियो। जो मम्मी वो बनाया था लाडू, मम्मी ने बोले भाई थोड़ा थोड़ा। करूँ थी, हाँ। पूजा कने एक लाडू मंगा ले ने। ये जमावण की सोचा रे बेटी, तो ये करके। यो गर्मी में तै गयो को। लाडू था के? थो तो यो न्यू लाडू कोन बना राख्या था। घी घणो गेर राख्यो से। हाँ, गर्मी में थोड़ो और तै गयो यो गाडे गुडे मेरे। मई बहन को थी अभी बना। और की मेरी मम्मी यो गरम करके घाल लियो है मम्मी, थोड़ो सो तो यो घी तै गयो को। ले ले। मजा आयो? किसा मजा आया बिट्टी? न्यू कर दे। ए मोमोज। आप न्यू बोल्या, मैं खोल लो, मैं माँ ने दूं खोल के। मैं माँ ने दूं खोल के। मम्मी न्यू बोल्या, मैं कोन खाऊं, क्योंकि मैं ना लेइए। मैं मोमोज के खाऊं। तो खोलो भी ना, माँ, मैं आप खोल ल्यांगा। मैं माँ ने देण ला रही हूँ। माँ ने आप दे दूं खोल के। एम भाई दोस्तों, मोमोज हैं। अरे, किन ते ल्याई? जा, पहली बार घंटी को बटन दबा के हमें ना आ जा। इस हाथ ते ल्याई है भाई दोस्तों। हाँ। सॉस कोन गेम? एम चटनी पाओगी? चलो, एम तो ट्राई करांगा एक बार। और ये थोड़ा देखिए तो। अरे, एक कैमरा रखी जी। एक बार बताइए ना, देखिए तो। मिर्च की ना चटा दियो है ना। एन कोन खुआवां? यो चटाओ ना थोड़ो, उकड़े गई वो टिप्पन है। अरे वो तो खुआ दियो थोड़ो सो। थोड़ो सो और खुआओ। न्यू के करियो तो आपने? देखिए। ना भाई, न्यू ना तड़पाओ छोरन। ए कन रखिए। ए, आवन खुआओ तो खुआ दो, न्यू ना तड़पाओ भाई। लो, ले, मुंह दिखा, आड़ो सो मुंह पड़ो, ये देखिए। इतना नहीं है। ओ, पागल। देखियो किसे हो मुंह आओ। ये देखियो जीभ कतरा लपर लपर कर। कसुता हो आप तो। खुआ दो न थोड़ो सो। तो भाई थोड़ा सा खाया पी कर लिया और फिर व्लॉग की एंडिंग करांगे और आगे का व्लॉग कंटिन्यू करेंगे प्रदीप सिंधु व्लॉग में। तो यो इतना सारा सामान ले आई है। तो टेम हो गयो भाई बेटेम और जेठ जी की राम राम ले लो। म्हारे का आड़, मतलब आड़ आंधी बेटेम हो जाए हैं और उड़े टेम हो जाए हैं। बेटेम हो के है? देख माँ। बेटेम हो के मन। पहले तो बेचारी ने न्यू बोल्या, का तू व्लॉग स्टार्ट करके न्यू कह दिए, टेम हो गयो बेटेम, रियो मार। जब मेरी मम्मी न हो ना, जब मेरी मम्मी न हो ना, तो मन सांझ पहली जुठाई करते बाहर काट दे। बेटी, ये तो मैं सूं। राम राम भाई सारा ने हमारी तरफ से ही। और गूंद खा लो, ये गूंद बहुत सा टेस्टी है भाई, मैं टेस्ट किया तो बहुत मजा आया। मतलब जीभ पे धरण की बात। मैं तो टेस्ट करियो फिर भाई, मैं इतनो खा गई। जीभ पे धर के भीतर न चलेगा, सड़क देसी एक नंबर का मजा आ गया। मस्त बना रखे हो मसी। 1 किलो घी को मैं और बनवाऊंगा तार। Thank you तमान। हाँ, और बाकी यो सूट बहुत एंडी लगे भाई। कौन दिखाओ आप दिख। मैं सूट दिखा दूं। दिखा दूं। ये सूट गजब की सिलाई, मतलब बढ़िया सूट। आ, इन्ना साफ आओगो याड़ा। ये जो मैं सूट लेके आई थी पिछली बार, जिद रात जगाई थी जी, दो तीन सूट कॉटन का पहन लेके आई थी भाई, ड्यूटी पर भी काम आ जाए और गर्मी में घरां भी डेली वियर में सही लागे। तो वैसे पहले तो बात क्यों पोपी पोपी वाला गुद्दी मार के घणो मजा आओ। वो कमाई कोन खा के? घणो मजा आओ बटो, रुकण कोन लाग रह्यो। हाय बता। मैं न्यू कहूँ थी कि ये जिद रात जगाई जी लेके आई थी, ये बिना सिला लेके आई थी मैं, तो इब सिल के आया है। डेली वियर का सूट है, ड्यूटी पर भी पहन लो, घरां भी पहन लो, इनमें गर्मी कोन लागे। तो बात यह है बेटा, ओ, प्रधान आ ये गया। तारा 8-10 हजार का सूट से ने, ये हूँ से शौकीन का। यो सूट से नहीं पैर के मजो आ जाओ। हाँ। यो न्यू तो 700 को, 800 को, 500 को, न्यू आऊं से भाई ये। हाँ। है, कोई 700 को आ जा, कोई 800 को आ जा, कोई 500 को आ जा, कोई 400 को ही आ जा। और ए सूट की, अण सूटा की एक खास बात और है माँ, प्रेस कर दी नए वर्ग हो जाए। नए वर्ग हो जा। नए जैसे। हाँ, धोयो प्रेस करी और नए जिस तरह मैं ना क्या 25-30 सूट से, जिस तरह मैं कुण सा प्रेस कर दूं, वो नए वर्ग हो जाए। तेरे सूटा कुण प्रेस करा रहा है? मैं। ए, तू तो नहीं आई। मैं ना कोनी जी, मैं तो कुण करेगो? मैं ना पूछ कुण करेगो? मैं कुण करूँ? मैं एक के करूँगा बस, हाँ। तो भाई जो एक जोड़ो प्रेस करा करे, वो ही सारा करे। ना, आप मैं आप खातर देखो बेल दे, मैं बताऊं, तू जिस तरह देख के एक जोड़ी बाबू ने एक जोड़ी लेके जाकर कमरे में प्रेस, और 1 घंटो लागे बाबू ने। मन्ने को मेरे को क्या गिरा है? बड़े 1 घंटो लागे एक जोड़ी आपके कुर्ता के। अरे ए, बाबू तो भाई वाला कोई जोड़ी कुर्ता नहीं पावे। देख लो भाई, मम्मी तो ज्यादा प्रेस कदे कोन करी। ले मेरा दो तीन कच्छा मेल का धो दे, ले चॉकलेट खा ले। चॉकलेट मैं ही ले आई थी ये, और कच्छा कुच्छा मेरे धोऊं कोन, चॉकलेट मन दे दो, सारी बालकां न बांटांगा। वो दे वो, अभी कर लियो कि भी तरह वो कर दे वो। ए, खाने की कोशिश करे। मेरी माँ की आज बात बताऊं भाई तुमने, मेरी माँ ये जो लाहौरी जीरो है ना, आज यो लाहौरी जीरो प्या दियो ने पार्थ ने। अरे बात पे मेरी माँ साथ होगी लड़ाई। मैं कहा, ये चीज बालकां खातर कोनी है करे माँ, चलो ठीक से, लासी ते प्या दी, राबड़ी ते प्या दी, वो ठीक है। राबड़ी भी वैसे नहीं प्यानी चाहिए क्योंकि यूं में आटो हुआ है बहुत ज्यादा। राबड़ी तो तेरे छोरा कोनी पी, और या खातर नहीं मन और प्या। हाँ, तो प्या टेस्ट गंदो है। कोल्ड ड्रिंक करी, ये चीज थोड़ी ना बालकां खातर। मैं माँ ने सिखाओ भाई, हिंदी में कमेंट करियो, बालक खातर ये चीज कितनी खतरनाक है। ये चूज करन लाग रहे हो, कौन सी चीज खाओगे, काढ़ काढ़। ले, चल बुला उन गोली पे गए। ए कोमले, ले बेटा। पहले तो नमस्ते करे चाची ने। नमस्ते चाची। हाँ। नमस्ते बेटा। ले, तेरे और संजीत की है। और इन्ना कराओगे जी, दो चीज मिल जाएंगे। और उनका तो इतने ही मिलेंगे। तो भाई, टाइम हो गयो 8:30 बजे को और इब रोटी पाणी की तैयारी ली है कर, बस खाणी खाणी रह रही है। मैं सोची फिर मम्मी धोरै बैठ के एक बारी व्लॉग एंड कर दूं, फिर उसके बाद में खाणो पीणो कर लेंगे सारे जणा बैठ के। और पार्थू म्हारो खेलण लाग रह्यो आराम तै। भाई, मेरी यही ड्यूटी है बेटी, मैं दूध काढ़ ल्याई और तातो कर दियो, राबड़ी रांध दी, रोटी सब्जी की मैना की, तेरी छोटी मोटी बुआ की हुई करे भाई, भैंस नीर दी, मेरो यो काम सै भाई। तो भाई एक चीज मेरे इब याद आ गई, मम्मी ने कही मैं राबड़ी रांध दी जिद, मतलब है ना, इब जिद भी जावां जिद मम्मी इब सी ग्लासी राबड़ी घाल के दिया करां हमने उड़े खातर। तो वा पींदी पींदी, मतलब हम जिद भी पीवां जिद न्यू सोचां भाई, या पीण में तो इब इतनी स्वाद लागे, लेकिन इन बनाण में जितनी मेहनत लागे भाई। ये सीढ़ी दिखा दूं आपने, ये सीढ़ी चढ़णो उतरणो भाई अपने खातर तो आसान है, लेकिन मम्मी का गोडा में इतनो दर्द है, ये सीढ़ी मम्मी कम से कम 10 बार चढ़े उतरे है। मेरी जाण में बेटी, म्हारा हाण की मर जाएंगी ने, फिर गामां में भी राबड़ी कोनी रंधे। हाँ, आप वाली जनरेशन पाछे ये पुरानी चीज खत्म होंदी जाएंगी। ये शहर वर्गी हो जाएंगी ना रे। क्योंकि फिर उसके बाद में भाई जो म्हारी जनरेशन है, वा अण चीजां में इतने इन्वॉल्व कोनी हो भाई, हमें ये पुरानी चीज बना ल्यां या इतनी मेहनत कर ल्यां, क्योंकि थोड़ा थोड़ा वर्किंग भी हो गया, अण चीजां में इंटरेस्ट भी कम है, मतलब जो म्हारी जनरेशन होण में मोस्ट ऑफ। तो ये मेहनत भाई मम्मी और के स्वाद आवे हैं इतना, फिर शायद या चीज खत्म हो जाओगी। खाण पीण में तो इंटरेस्ट तो क्यों कोनी बेटी, स्वाद तो तमने बोली स्वाद लागे। थारे बनावे कुण गो? हाँ। तो थारे दोपहर खाटो घाले। हाँ, हैं? पहली बात तो या एशिया में तै लिकड़ के खाटो घाले जा बेटी, 3 बजे, 2:30 बजे, हाँ। उठे, बता तो कोनी घाले। हैं? दूसरी बात या भाई, बने कोनी राबड़ी, राबड़ी चली जागी। हाँ, हाँ। या चीज खत्म हो जाए। बाकी मैं कोशिश करूंगी मम्मी धोरै सीखण की। मम्मी बताई भी थी मन्नै प्रोसेस, लेकिन एक दो बारी और देखूंगी तो मन्नै राबड़ी में घणी बात है, विद्या कोनी। हाँ, बात न्यू है भाई, आणी सारी चीज चाहिए, चाहे आपां करां चाहे ना करां, तो वा चीज अपने धोरै मौको सीखण को तो आपां ने सीखणे भी चाहिए। आज को यो ही थो भाई मेरो प्यारो प्यारो दिन, और थोड़ो सो व्लॉग मैं उरे बना लियो थो, थोड़ो सो फिर मैं उरे पहुंच के बना लियो, दिखा दियो थो आप सब ने। और कोई खास बात मम्मी? और बेटी कोनी खास बात। तो करां आपां व्लॉग की समाप्ति भाई। आज के व्लॉग में इतनो ही, मिलांगा जल्दी एक और नए व्लॉग के साथ। इतना अपना और अपने परिवार को राखियो ध्यान। म्हारी तरफ तै आप सब ने प्यार भरी राम राम भाई। राम राम। राम राम।